मारा अरे डालवा तू अरे अरे हमरा मारे अरे दादा हमरा मारे छिनरी रे मोर गनी पूरा मोर गवारे टनर एक तो पिया रे बाबू अरे खाके पारे पाता अरे निकाला बाजी फाला आई गाज दे दोनों मरद मेहरारू के 11 को पंचायत घुमा के बना देखने के जिला पर अरे चुप सरहु अरे खा के परे पादता रह बात रगल गाथे के आ गाड़ में इतना लाठी ठूसे कि जगह न छोड़े पाने ए चुप सरहु रांडा रंडी के खेल समझ ले बड़ो और सबसे रंडी भी आई तोर मेहरारू का पिछला बार कर जॉब कर में नाम न जुड़ रहा है हमार 10 को वोट कटले रहा है काहे न काटी सब के नाम झूठी और हमार नाम छूटी मुखिया काहे ला बनौला बनी ओठलाली चटला चुप सरी गांव का मुखिया न बना रे जानत नहीं कि मुखिया के हैं जाय तुम टुअरा का मन बढ़ा के धो दला बने बोलो चढ़ के करे में हम चावल कि भुला जी बुला के जन्मावल चुप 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 सब तेही कराओ तेरे सब तेही कराओ तेरे मुखिया जी ई सरवा के ये मौग बाटे एकरा के कोनी एकरा से नाता तोड़ ले और दूसरा से नाता जोड़ ले हमार घर स्वर्ग हो जाए स्वर्ग ए सारा वैसे छुट्टी पानी सब जना के मुंह में मुट्ठी ए चुप जब मुखिया बोलौले बाड़े तब पंचायत करा ई गोबरउल के खेल काहे खेलले बाड़े ए भोसड़ी भैया सूत तोरा नट्टी पर लात दाब के मुआ देता नहीं ये सरवा के सब पे गू गोबर निकल जाए टुअर जब हम मर जाते कनी के गू गोबर के देखी रे निमन बाप के बिगड़ल बेटा आ निमन मातारी के बिगड़ल बेटी तनी के ना ई झगड़ा माफ करसो आता के हमार साफ करसो कोनी गाड़ी निमन से बनासो खासो आ रहसो ठीक हो मुखिया जी जोरे कोरिया के बेटा पागना जो ये रहन रही तो मुखिया 17 सोना बन दिया साहब खाना बना भूख लगा तेज सब भूख पर पहले बादना का लइका हमरा के दुना दुख दे दो सोता हमरा खाऊ के बनाऊ के हमरा कितना दिक्कत होता ए सूरज भगवान जैसे हमके दिक्कत होला वैसे ओकरो के दिक्कत दे दियो देख ल ए सार एक टन के 9 टन बना दिया कितना खचड़ी बिया सारा पतिया सुन होकरा के कहलो अच्छा पहुंचो के बताओ ते मार तनी गाड़ी पर 4 लत्ती खा के ए मारो गांव बताओ जरूरी बा चुप ना रह सकलू सब तेज झगड़ा के जोड़ बाड़े हमारे खेला बेला टूर तू नहीं होई नहीं खेला को हमारे में सब दोस्त भाई टूर मार के हमारा हाथ फुर दलबा खोइला के बरा दुलमाद हो गइल बानी हम ए चुप बहुत चुप रह बे चुप रह कि मारी है नहीं से एक झप ए टूरा रुक ना होता हेलो गोला तनी माई अक्का ठीक भाई ऐसन घर में हमरा के लिया के कोदालू टूरा ही कोरिया हमरा के मार के हाथ टूटला बड़ा सो अरे आवे सुअरवा बाटे और छोटका इनकर भाया बा उहे मरला बा मैं त पिए ना को खजारा ना हां तनी मबिया के कुछ दिन का दे बे दे बना के खियावे खातिर अच्छा देखो तनी जाले सकीना को होता ठीक बा काता कतनी जाई बोला के लिया इना त कहां से ठूसे ठीक बा जा तनी अरे यार ओतना रे केने जाता रहो यार हम कहीं जाई तोरा के करत बा हम जानत तानी तू साली के बोला जाता रहा ना जाता है क्या कर
जाए झगड़ा होत रहे भैया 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 हमरा के जाए हाँ मिल जाए कौन गलती ना कर गलती ना करें तनको गलती ना करें पक्का कहता पक्का कहता कान पकड़ता नहीं ना न जाए ठीक बा ठीक कोनो बाबा मत कर ना ना गड़बड़ ना करे अरे लटई ठीक बा घर एकदम बढ़िया से लेके आए अच्छा से जाइए ठीक बा भैया आज में केने रही दुई बड़ा चीज आवेला रही अभी ले ना आयो कि लोग तो नहीं छी अरे बल जीजा जी आ गए नी जीजा जी आ गए नी हम दीदी घर जाए हम दीदी घर जाए जीजा जी आ गए नी अरे साली जी आ गई नहीं अरे साली जी आ गई नहीं अरे साली जी आ गई नहीं अरे प्रणाम जीजा जी अरे साली हुआ कहीं हुआ वहीं हुआ चलिए जीजा जी बड़ी पानी डाल पानी पिए का अरे सुनिए ना साली जी पानी का पिलाएगा थोड़ा जवानी पिलाइए ना भाग दिए रोज छीने रहेंगे खाली मोबाइल बात अरे करी साली जी थोड़ा सा पिलाइए ए हट्टी साफ छीने रहे बानी अरे पिलाइए ना थोड़ा सा हट्टी जायदी लावे जाता है आज तो मजे ही मजे बा आज ही पूरा हरियाली ही हरियाली बाटे पर ई मजा देखे के रोवा लोग के मिली पार्ट 2 में